राम राम बे सारे बहन भाइयां ने मेरी हाथ जोड़ के। आज बे कुर्ती की वीडियो रहेगी पूरी, बिल्कुल रीजनेबल प्राइस के साथ अनस्टिच कुर्ती रहेंगी। बहुत ही बढ़िया भाई फैब्रिक है कुर्ती का। जिस बाहण ने भी भाई प्लेन इस पे बॉटम मिलवानी है, वो मैं बार बार कह रही हूँ, थान रखे हैं अपने पास, सब कलर के अवेलेबल हो जाएंगे। तो भाई जिसने कुर्ती का भी, उसका बॉटम का भी मिलवाना है तो मिलवा सके। ये देखो भाई, 200 रुपये कुर्ती का रेट रहेगा। और डिजाइन देख लो, एक से बढ़ के एक मस्त है। इसका तांबा कलर है, कॉपर कलर है भाई। डिजाइन ये देख लो आप, डिजाइन कुछ अलग से रहेगा इसमें। ये गले पर रहेगी टाई पट्टी, सारा प्रिंट है ये, काम कुछ नहीं होगा इसमें, सिर्फ प्रिंटेड है ये भाई। कॉटन का कपड़ा रहेगा, बिल्कुल पक्के प्रिंट रहेंगे, ना इसका कुछ रंग उतरे ना और भाई। कपड़ा भी बिल्कुल मस्त है, गर्मी का, ना इनर लगे, प्लस पॉइंट है। तो ये देखो भाई, इसका बॉर्डर पे ये दे रखा है, वो सॉरी, जोली पे बॉर्डर दे रखा है, ये प्रिंट है सारा। ये साइड में बाजू है, बाजू पर रहेगा सिर्फ ये नीचे नीचे वाला बॉर्डर। बैक भी इसकी सेम रहेगी, ये देखो बैक भी पूरी वही रहेगी, सेम बिल्कुल। 200 रुपये रेट है इसका। और भाई शिपिंग आपकी अलग रहेगी। चार कुर्ती मंगवाओगे इकट्ठी तो भाई चारां पे शिपिंग फ्री हो जाएगी, चार कुर्ती इकट्ठी मंगवाने में। डिजाइन देख लियो, ये अपने डिजाइन कुछ के अलग अलग भी हैं, वे कुछ के सेम भी हैं, क्योंकि ये कई ये दुकान पर तै सेल हो गई हैं। ये देखो वाइन कलर, बिल्कुल बढ़िया वाला पर्पल कलर डार्क। ये देखो कलर देख लियो बे, वाइन कलर भी नहीं है और पर्पल भी नहीं है, बीच की शेड वाला कलर है, बहुत ही प्यारा लग रहा है। ये देखो वीडियो में पता ना कैसा दिखा, सेम दिखा है वीडियो में बे। तो ये गले पर रहेगा टाई पट्टी का प्रिंट और ये नीचे रहेगा, ये प्रिंट नीचे रहेगा और ये रहेंगी साइड में बाजू, वो बाजू का रहा, एक साइड का ये रहा, सेम बैक रहेगी इसकी। ये देखो कोई डिजाइन में फर्क नहीं होगा भाई, फ्रंट बैक सेम रहेंगे, सिर्फ ये टाई पट्टी है फ्रंट में। 200 रुपये रेट, शिपिंग आपकी अलग। चार कुर्ती कुण सी है छांट लियो भाई, चार लेन पे शिपिंग फ्री हो जाएगी। एक एक लेन में किसी की शिपिंग फ्री नहीं है, एक का चार्ज लगेगा, वो आपका बे एक सूट का ही लग्या करे, वो ही लगेगा, क्योंकि एक कुर्ती के भेजी जाओगे। तो ये देखो बे, कलर देख लियो बे, डार्क ग्रे कलर है। ये टाई पट्टी का काम रहेगा, छोटे छोटे ये डॉट से हैं इसमें, और नीचे वो रहा जोली पे प्रिंट। ये देखो बॉर्डर, ये साइड में बाजू का रहेगा। ये फटाफट देख लो बे, फिर लंबी वीडियो हो जाए है, बाहण फिर स्किप करने लग जाए हैं। ये देखो, या नीचे तो जोली आ जाएगी अपनी, और एक साइड में बॉर्डर है बाजू का, ये पतला। ये देखो बिल्कुल मस्त, रेट सेम है सबका, 200 रुपये। इसका एक ये कलर है, डिजाइन भी थोड़ा चेंज है, मस्टर्ड कलर, मस्टर्ड कलर है। ये देखो बे, ये टाई पट्टी का काम है और ये सारा बीच का प्रिंट रहेगा। ये साइड में दे रखी है बाजू का कपड़ा, और ये है जोली का बॉर्डर। ये देखो, ये नीचे घेरे पे का वो आ जाएगा प्रिंट, सेम प्रिंट ये देखो बैक में भी है। ये बाजू का पतला है और सेम प्रिंट ये बैक में जोली का रहेगा। 200 रुपये रेट, शिपिंग आपकी अलग। शिपिंग भाई बता दी है, बार बार बताऊं, जो भी बाहण भाई पूरी देखा करो वीडियो ने, सारी इंफॉर्मेशन वीडियो में जरूर दूं मैं। कोई भी बात इसी छुपाने वाली नहीं छुपाती कि भाई या बात ना कही होगी, हमने अलग से बता देगी, कोई बात भी नहीं छुपाई जाती भाई, जो है रियलिटी है वीडियो में दिखाई जाएगी, बताई जाएगी। तो ये देखो कलर इसका भाई नियॉन कलर है ये, मेहंदी और मस्टर्ड शेड का। ये देखो ये फ्रंट रहेगा, इसमें टाई पट्टी का काम नहीं है, इसमें दे दिए ऊपर बूटे, ये साइड में बाजू दे दी, बाजू का प्रिंट देख लो भाई, नीचे ये बॉर्डर रहेगा और बीच में रहेगा ये प्रिंट, जो इसमें अलग दे रखा है, इसमें अलग दे रखा है। प्रिंटेड बहुत ही सुथरा प्रिंट है इसका, देखो कुछ अलग डिजाइन है इसमें। ये एक बाजू है इधर से बन जाएगी, एक इधर से, कपड़ा पूरा चौड़ा है, कपड़े की कोई भी ये नहीं है कि कम है कपड़ा, पक्के प्रिंट रहेंगे। ये रहेगा जोली पे बॉर्डर, देख लो। इसकी बैक भी देख लो भाई, कुछ अलग है इसमें। वो सॉरी, वो बैक का दिखा दिया भाई, ये है इसका फ्रंट भाई, ये बैक का था, ध्यान नहीं रहा मेरे भी। ये बैक में टाई पट्टी का काम दे रखे है इसमें, फ्रंट में सॉरी। और भाई ये लाइन ही दे रखी है, बेल ही बना रखी है। ये देखो चार पांच ये बेल सी हैं, ये बाजू का रहेगा, बाजू का सेम इतना ही कपड़ा पीछे दे रखा है, ये रहा, और इतना ही फ्रंट में। बस इसका आगे पाछे का, फ्रंट का और बैक का यो फर्क है। फ्रंट में बेल है और बैक में दे रखे हैं ये बूटे छोटे छोटे। 200 रुपये रेट है बे, रेट सेम है इसका भी। कलर देख लो अपने, ये जुणसी बाहण नै जुणसा कलर अच्छा लागे, फटाफट स्क्रीनशॉट ले लियो बे गैल्यां गैल्यां। लिमिटेड स्टॉक है क्योंकि इसका स्टॉक बहुत सारा पहले ही चला गया। ये देखो, मैरून कलर है, बहुत सुथरा कलर। ये टाई पट्टी पर प्रिंट रहेगा और भाई ये लाइन सी है जो डॉट सी की लाइन बना रखी है, बिल्कुल छोटे छोटे। प्रिंट देख लो कितना अच्छा है। ये साइड में बाजू का प्रिंट देख लो, ये वाली साइड में बाजू रहेगी, ये फ्रंट रहेगा और ये है जोड़ी पे बॉर्डर। ये देखो, सेम बॉर्डर पीछे भी मिल जाएगा। पीछे भी इसमें इनके साथ ये छोटा छोटा प्रिंट भी दे दिया। ये बैक रहेगी, ये बाजू रहेगी, सेम बॉर्डर नीचे। 200 रुपये रेट, शिपिंग चार लेण पर फ्री। ये देखो इसी का design mustard colour, same design, जिसका सेम होगा वे बता दिया जाएगा। ये सेम डिजाइन है जो मैरून कलर का है, इसी का सेम मस्टर्ड कलर है इसका। और भाई शिपिंग सबकी चार लेण पर फ्री है, एक एक लेण में आपकी लगे। एक डिजाइन ये है, ये देखो बहुत सुथरा पेट्रोल कलर है, कति बढ़िया वाला भाई कलर जो दिखे है इसमें वीडियो में, मेरे फोन में तो दिखे भी बढ़िया, थारा का बेरा नहीं जिसा दिखा अपने जो बता दिया मैंने, कति बढ़िया वाला पेट्रोल कलर है। यो टाई पट्टी पर रहा प्रिंट और भाई यो बीच में अलग ते दे रखे है फ्रंट में। ये साइड में दे रखी है बाजू, ये इतनी बाजू है। और ये घेरे पे काम देख लो अपने, प्रिंट कति गजब का, एकदम मस्त है, बिल्कुल पक्के प्रिंट, कोई चुभन का, कोई इन्नर का कोई काम नहीं इसमें। ये बैक में रहेगा जोड़ी पे, और भाई ये उल्टा दे रखा है इसमें। इसी का dark grey colour, same design same वो है, सब कुछ, कपड़ा भी सेम है, डार्क ग्रे कलर है। ये पहला कलर था यो, इसकी दो है भाई, जो यो है इस कलर की तो है दो और ये ग्रे वाली है एक। 200-200 रुपये रेट है, तीन लेण पर शिपिंग फ्री है। एक ये देखो बे मसलिन में, बढ़िया वाली मसलिन रहेगी। और ये देखो, ये भी एकदम मस्त है। ये रहेगा गले पर प्रिंट, ये देख लो आप, टाई पट्टी की तरह दे रखा है, जैसे हैंड वर्क का काम हो, इस तरह का प्रिंट दे रखा है, बहुत सुथरा। और भाई ये रहेंगी साइड में बाजू इतनी, ये बाजू का प्रिंट रहेगा और ये नीचे इसमें वो फ्रंट में रहेगा सेम। ये देखो, जैसे बाजू में दे रखा है ना, सेम प्रिंट इसमें फ्रंट में है। और भाई सेम रहेगा इसमें दामन पे, दामन बता दो वे, जोड़ी बता दो, कुछ भी बता दो, ये फ्रंट में नीचे रहेगा अपना, ये बाजू का रहेगा। सेम इसमें रहेगा बैक, मसलिन का कपड़ा रहेगा ये। और इसका रेट है बे 280 रुपये। इसका रेट अलग है भाई, मसलिन वाली है ये, 280 रुपये रेट रहेगा, पक्के प्रिंट रहेंगे, इनर लगाने की कोई जरूरत नहीं। सेम ये दो हैं, ये देखो, ये सेम दो हैं भाई, एक का रंग की, एक का डिजाइन की, 280 रुपये रेट। एक 280 वाली में ये है मसलिन वाली में, वो पहला सारा स्टॉक दिखाया है वे कॉटन का। और ये देखो, ये भी तीन कुर्ती रह रही है इसमें मसलिन में, मसलिन का भी तकरीबन स्टॉक निकल गया है। ये देख लो भी, इसका है एक सिंगल पीस, आडी बनेगी अब ये नीचे बॉर्डर वो आओगा तो, और अगर वो काट कर लगाना है तो आप सीधी भी बना सको। पूरा कपड़ा है, ये देखो, पूरी 2.75-3 मीटर की वो है कुर्ती। ये देखो, जो मसलिन की है ना वे, उसका लंबाई बताऊं मैं, जो कॉटन वाली है वो 2.25, 2.5 है कुर्ती, उसमें भी पूरी बनेगी, इसमें ज्यादा कपड़ा दे रखा है। वह मर्जी आपकी है भाई, आडी बनानी है, सीधी बनानी है, कपड़ा दोनों तरफ से फुल है। ये प्रिंट देख लो, कपड़ा बिल्कुल बढ़िया वाला है, ये देख लो मसलिन। और वे इसका रेट भी 280 रुपये है। शिपिंग इनमें भी वही है भाई, चार लेन पे शिपिंग फ्री हो जाएगी, एक एक की शिपिंग थारी लागेगी। एक है बे कोटा में, कोटा डोरिया का कपड़ा है, बहुत प्यारा, इसमें इनर लगेगा बे, और बाकी है सारी बिना इनर। पर डिजाइनर कुर्ती है या भी, देखो कुछ हटके। यो तो है बे इसका फ्रंट, फ्रंट देख लो एक बारे, फुल कपड़ा है तो 3 मीटर तक फालतू की कुर्ती है। पर डिजाइन इसा दे रख्या है, एक बनेगी, बचेगा, बिरान घणा होगा। ये देखो, ये रहेगा बे प्रिंट में, इस पे काम भी है, कदे न्यू सोचो प्रिंट प्रिंट है, इस पे सीक्वेंस वर्क और थ्रेड वर्क का काम भी है सारा में। लाइन ही दे रखी है, ये लाइट कलर में दिखती होंगी आपने। ये देखो, सारे में काम रहेगा बे, इसमें बिल्कुल फिनिशिंग के साथ काम है। और भाई डिजिटल प्रिंट है। ये देखो, ये बीच का प्रिंट रहेगा, ये साइड में आ जाएगा, और ये रहेगा अपने झोली पर। ये देखो, ये झोली पर रहेगा। बाजू इसमें दे रखी है अलग तै। ये रहेगा बाजू का कपड़ा, प्रिंट देख लो बे, ये बीच में बाजू दे दी। ये देखो, ये छोटे छोटे डॉट में यहाँ से लेके यहाँ तक बाजू का डिजाइन है ये। ये बॉर्डर आ जाएगा नीचे। और बे ये है अपनी बैक, बिल्कुल सेम जैसे फ्रंट है ना, बिल्कुल सेम वही है। ये देखो, कोई फर्क नहीं बैक और फ्रंट में। और बे कपड़ा इतना मस्त है, बिल्कुल सॉफ्ट वाला। इनर जरूर लागेगा, लेकिन इनर लागे पाछे भी इसमें बेरा नहीं लागे कि भाई इनर भी लाग रहा है। इसका रेट है बे 500 रुपये। और एक है ये, ये रहेगी प्रिंट में, प्योर बढ़िया वाली मसलिन रहेगी बे। मसलिन भी कुछ अलग से तरह की है। इसका है बे 2.75 मीटर कपड़ा। थान था यो, थान में था सिर्फ यो 2.75 मीटर कपड़ा बच रहा। यो देखो, एक कुर्ती बनके बे बचेगी, और जब बाण पतली पतली होंगी तो दो भी बन जाएंगी। तो बे वो थारे ऊपर बात है, जुणसी बाण न दूंगी इकट्ठा। 250 रुपया में बे 2.75 मीटर कपड़ा मिल जाएगा आपने। दो कुर्ती भी बन जाएंगी, ज्यादा हेल्दी ना होगी बे, मेरे कैसी होगी तो बे एक बनकर बचे। 250 रुपये रेट है, 2.75 मीटर कपड़ा है। कलर देख लो बे, ऑफ वाइट के साथ ही प्रिंट रहेगा इसमें, बहुत सुथरा। कति पूरा थान था यो, सिर्फ एक कुर्ती बच रही है। एक यो देखो बे, या रिपीट वाली लीलन का कपड़ा रहेगा और भाई डिजाइनर पीस है ये भी। ये देखो लीलन में, कति प्योर लीलन, जमा मस्त क्वालिटी है एकदम हटके। ये डिजाइन रहेगा बे फ्रंट में और ये साइड में रहेगी बाजू। 2.5 प्लस कपड़ा इसमें, देखो कितना लंबा चौड़ा है, पूरा कपड़ा है जमा, किसी प्रकार का कोई कमी नहीं बे, कितनी हेल्दी बाण हो, सारियां का बन जाएगा। ये देखो बे बैक, ये रहेगी बैक, ये साइड में बाजू का कपड़ा दे रखा है, खूब बनका भी बचाएगा सारियां के। तो बे इसका रेट भी है 450 रुपये। कुर्ती बे कौन सी है लियो, चार लेण पर शिपिंग फ्री है, एक एक दो दो लेओगी तो बे वो थारी लागेगी। यो बे जाम कॉटन, कति बढ़िया वाली जाम रहेगी। सारा में ये थ्रेड वर्क का काम है, टाई पट्टी पे भी थ्रेड वर्क का काम है बे, कपड़े वाले ये बटन लाग रहे, ये देखो। और नीचे है इसमें दबके का और नलकी वर्क का काम, कति बढ़िया फिनिशिंग के साथ। 550 रुपये रेट है। सलवार सलूर किसे में है नहीं बे, एकली कुर्ती है सारी। इब जुणसी बाण ने जुणसा अच्छा लागे, फटाफट स्क्रीनशॉट लो बे। जिन्हें चार ऑर्डर करने हैं वो जल्दी से अपना रंग सिलेक्ट कर लियो बे, क्योंकि फिर ना इसमें बचे कुचे कलर रह जाएंगे, फिर न्यू कहिए मन्ने तो वाई लेनी थी, वाई लेनी थी। तो भाई फटाफट स्क्रीनशॉट लेके भेज दियो। आपका काम रह गया, मन्ने दिया दिखा। तो आज के लिए इतना ही, कल फिर मिलेंगे बे, राम राम।